तो संगवारी हो, अभी फिलहाल हमन कहाँ हन कुंती? पश्चिम बंगाल मा। तो संगवारी हो, कहाँ के हस जी? पटना। पटना के हरस? छत्तीसगढ़ी जानथस? थोक थोक कह दे। सत्तू पियत हे संगवारी हो, देख सकत हो, हितेशना भी सत्तू पियत हे। एक मैं तो ऑटो में भी घूमत हे। बाकी हमर मन के पूरा स्थिति तो ऐसे हे, गरीबी वाला हे। तो ऊपर में हन संगवारी हो, नीचे ल देख सकत हो, तो सामने में भी और पहाड़ दिखत हे। मैं चल ना। लाइट अच्छा हे। तो संगवारी हो, हमर मन के नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, अभी हमन ह कल जुआर बता रहे हन, मतलब बता नहीं रहे हन, सस्पेंस में रहिसे कि हमन कहाँ कहाँ जात हन, ऐसा करके। लेकिन फाइनली अभी हमन संगवारी हो पहुँच गए हन। तो कहाँ आए हन अभी? पश्चिम बंगाल आए हन, है ना? हाँ। पश्चिम बंगाल आए हन। पश्चिम बंगाल में कहाँ? पश्चिम बंगाल में आनंद नगर आए हन संगवारी। हमन दो तीन ठन राज्य ल नहाके हन, पता हे तोला? उड़ीसा। उड़ीसा, अउ? रांची। रांची, रांची कोई राजधानी, मतलब वो, ये थोड़ी है, राज्य थोड़ी है। झारखंड, उड़ीसा, झारखंड और हाँ, दोनों नहा के अभी संगवारी हो हमन पश्चिम बंगाल में हन। और पश्चिम बंगाल के सीमा बॉर्डर हरे संगवारी हो। तो कैसे लगत हे तोला अभी फिलहाल? अच्छा लगत हे, मस्त लगत हे। अभी एकर बाद का प्लान हे, बता तो। अभी घूमे बर जाबो ओती बर। घूमे बर जाबो संगवारी हो, ब्लॉग में बने रहिहा। अउ का हे? ए संगवारी हो, देख सकत हो, नोनी भी हवय, नोनी रेडी। लइका। ये लइका मन भी शैतान हे संगवारी, पूरा ये दे। और ये धन सिंह, धन सिंह ला भी देख सकत हो। बता। अरे, मोर बिंदी वाला कहाँ गए? अउ का खोजत हस? दी हन धर लीस का? काला? बिचारी। छोटी हे, छोटी हे, धर सकत। बिचारी ऊपर वो लगात हे, आरोप लगात हस ना, बिचारी बपरी अभी दूध पियल नहीं छोड़े हे तेला। कंघी नहीं करे हो अभी। हाँ? कंघी नहीं करे। कर ले कंघी। बता, सब बहुत झन आए हे, देख सकत हा कहिके। तो संगवारी, बहुत सारा आदमी मन भी आए हे, ये दे, ये देखो, हमें जैसे तैसे अदे बंदरिया कैसे रोवत हे। मोला तो ऐसे घूमना बहुत ज्यादा पसंद है। तोला पसंद है कि नहीं घूमना फिरना? पसंद है। पसंद है ना? तोर बर एक ठा गीत गाऊं। ये मन सुर बइहा, तोर गीत गाए, तोर गीत गाए। एल पानी पिया दे तो। अरे ठीक है। अरे लइका एती रोवत हे, रोमांटिक हो तो चलत हे। मस्त दिखत हस एकदम, अच्छा लगत हस। तो संगवारी हो, अभी फिलहाल हो गए चालू। तो संगवारी हो, अभी फिलहाल हमन कहाँ हन कुंती? पश्चिम बंगाल में। तो संगवारी हो, हमन पश्चिम बंगाल में ना, पश्चिम बंगाल के कौन सा जगह? आनंद नगर। आनंद नगर हे संगवारी हो। सर्दी पकड़ने वाला है। बोला? मोला। ऐसे का? तो संगवारी हो, देख सकत हो, कुंतिमा जी ला अभी सर्दी पकड़ने वाला है। बिट्टू, सीधा रही। बाकी बहुत अच्छा जगह है संगवारी, पूरा पहाड़ से घिरे हुए जगह है संगवारी हो। अभी हमन ह, जैसे कि पिछले वीडियो में आप मन ला बता रहे हैं संगवारी हो कि हमन कहाँ जात हन, तो फाइनली सस्पेंस है जो रिवील हो चुके हवे कि हमन कहाँ जावत हवन। त ये हमन आए हन संगवारी हो आनंद नगर में। मैं आया हूँ, मोर साथ में कैमरामैन अभी कैमरा पकड़े भाई है, धन सिंह हरे, और ये नोनी हितेशना कुंतिमा, अगर ऐसे करके आए हन संगवारी हो, तो अभी एकर हमन रुके हन ये बरगद के पेड़ में। पीपल। अच्छा, पीपल है। दिखाए था ना ऊपर ला भी, ऊपर ला भी दिखा। पीपल के पेड़ हरे भगवान। पेड़ के मा हमन रुके हन संगवारी हो। कैसे लगी तू बताबे तो। ओल पिया दे। अच्छा लगत ना? मैं भी टेस्ट कर लूंगा। कैसे? Ready to try food. हाँ। पूरा ओरिजिनल। ऐसे का? अच्छा लगा इसके लिए। हाँ दादा, मोरो एक बना दो, मेरे लिए भी एक बना दीजिए। एला दिखा ना। सत्तू पियत हे संगवारी हो, देख सकत हो, हितेशना भी सत्तू पियत हे। ए संगवारी, कहाँ के हस जी? पटना। पटना के हरस? छत्तीसगढ़ी जानथस? थोक थोक कह दे। नहीं जानते हैं। अच्छा, मैं तो पटना गया हूँ, मैं तो पटना गया रहा हूँ। हाँ। अच्छा, अच्छा, पटना में, पटना में। क्या भी आप लोग? हाँ, ब्लॉगिंग करते हैं। देखिए, हम लोग रसना पीने, आप पीने से पी लीजिएगा। हाँ, हाँ, ठीक है, मैं पिया था। हम सत्तू बनाने। बढ़िया हवे? काफी टेस्टी है। अच्छा। अब हम सत्तू बनाने वाले हैं। अच्छा, अच्छा। थोड़ा सा देबे दादा। हाँ, ठीक है ना। पीने के बाद सिर्फ आनंद ही आनंद आता है। ऐसा क्या? बस, बस, हो गए, हो गए। एक बार टेस्ट कर लेते हैं। आपको दादा यहाँ पे आने का मतलब दादा, लाइए तो थोड़ा। बढ़िया। बढ़िया। हाँ, मैं तो कई बार आ गया हूँ। ये कुछ, अच्छा, बनाथे ना, चालू है। तो संगवारी हो, देख सकते हो, अभी हमारे एक भैया मिल चुके हैं, पटना के हवे भैया हा, और चैनल अभी विजिट करहूँ कहात हवे। बाकी एकर टेस्ट भी अच्छा है। भोजपुरी में बात करत रहे। नहीं, नहीं, भोजपुरी में बात नहीं करत बारे, छत्तीसगढ़ी। सत्तू कैसा लगा? बढ़िया है, अच्छा लग रहा है। दादा का भी चैनल है। अच्छा, हाँ, आपका भी चैनल है, बता दीजिए आपका। हाँ, बता दीजिए। अच्छा, सब भी रखना है। हैं? तो गिलास कब ले धोए लगे? हैं? बस कुछ ही साल हुए हैं। चलो, चलो। तो संगवारी हो, अभी हमन कुंतिमा दोनों निकल झले हमन। कैसे जी? कैसे? अच्छा, मुड़ी ढांक लेना। अरे, गर्मी बहुत है भाई। पर देखिए, गर्मी बहुत है तो क्या हुआ? तो संगवारी हो, देख सकते हो, अभी हमन निकल गए हन और यहाँ के जंगल में हमन अभी थोड़ा बहुत विजिट करने वाला हन। कहे जाए, अभी शुरुआत पड़ाव हवे, बाकी देख, अभी जंगल में ये तरफ के नजारा बहुत अच्छा हवे संगवारी हो, और देखे में भी बहुत अच्छा लगथे। ये संगवारी हो, देख सकते हो, कटहल यहाँ तो ऐसे मिलथे जी, कटहल है, कोनो खाने वाला नहीं है संगवारी हो। कटहल। पूरा कटहल के ना कहा जाए, ये देख सकते हो आप, ये हरे कटहल हरे। हाँ? ताड़। ये ताड़ी वृक्ष भी हरे संगवारी हो, ये एकर से पैदा वगैरह बनथे संगवारी हो। और ये ताड़ी एक तरह के यहाँ के नशीला कहा जाए, जो ट्राइबल एरिया रहिथे ना, यहाँ भी ट्राइबल एरिया में हवन, यानी आदिवासी क्षेत्र में, तो यहाँ भी एकर से थोड़ा बहुत जो मतलब भी नशा वगैरह लेना रहिथे, वो मन लेथे संगवारी हो। और ये देख सकते हो, ये व्यू हरे। ये कौन सा पौधा हरे, पहचानथस? कौन सा है? ये वाला? सामने दिखा तो है। कौन सा हरे? ये पेड़ है, कौन सा पेड़ है, जानथस? बता ना, कौन सा पेड़ है? काजू हरे? हाँ। तो चल टोर के खाबो का काजू वगैरह? काजू अभी नहीं फले होते हैं। ऐसे का? काजू, चीकू, ये तरफ विदेशी पौधा ज्यादा रथे गा। विदेशी पौधा? तो कौन ला के रखे है? विदेशी दादा दीदी मन ह। हाँ। ए दीदी, ऑटो ठीक है घूमे बर, इसी को बुक किया जाए। ऐसे का? ये संगवारी हो, बहुत आदमी मन भी आए हुए और कई जगह में तो ऑटो में भी घूमत हे। बाकी हमर मन के पूरा स्थिति तो ऐसे है, गरीबी वाला, तो जैसे तैसे रेंगई खोंदई में चलत हे, ये दे। तो दिखाई नहीं देता। वो तो संगवारी हो, अभी हमन विजिट ही करत हन, यानी जावत हमन कह दे, जंगल में प्रवेश ही करत हन संगवारी हो। ये देख सकत हो, बहुत बड़े पर्वत आप ला दिखत होही। एला हल्का जूम कर देथन संगवारी, ये हरे पर्वत। पर्वत नहीं, पर्वत। अच्छा हाँ, पर्वत हरे। पहाड़ है कि ना? बाकी यहाँ के जो एडवेंचर है, अलग लेवल में हवे। ये छत्तीसगढ़ में भी जंगल है, लेकिन यहाँ के जंगल कुछ अलग है। अलग है। और ये तरफ अच्छा भी लगत है। खैर, बाकी हमर छत्तीसगढ़ के जो मतलब पहाड़ है, तेकर तो बाते अलग है संगवारी हो। चाहे वो हमर जतका भी पहाड़ क्यों ना हो, जैसे हमन ओती बर नहीं जावन, जे मन जूम कर दे, तो पहाड़ी दिखथे तेला। ये संगवारी हो, देख सकते, चल ना, चल ना। तो संगवारी हो, अभी हमन जात हन पहाड़ की तरफ। हैं? रोड भेजे। कौन हा रोड भेजे नोनी? ये संगवारी देख सकते, बड़े बड़े रुखवा हवे। बहरी बिकट हे। धर के लेके जा, बहरी बनाबे त। काट डर ना सर। लूडर। ये संगवारी देख सकत हो। अभी फिलहाल हमन पूछ तो कमेंट में। काला? एला। हाँ, तो संगवारी हो, एला कमेंट में बताहू, एला का कथे, देख सकत हो। ये दे, बहुत बड़े बड़े घास हवे। एकर बहरी भी घलो बनथे हमर छत्तीसगढ़ में तो खैर, लेकिन कमेंट में बताहू संगवारी हो, हमन तो नहीं जानत हन। ये संगवारी हो, देख सकत हो, ये पहाड़ के ओती कहाँ जात हस? ये करा ले तो मस्त आही, वही तो दिखाना चाहत हूँ मैं। मैं जाऊँगा। अच्छा, वो नीचे में हे, वो अगर बने हे, डैम वगैरह बने हे, वो नीचे में गांव हे का? सब डहर गांव हे। कैसे टाइप के रहत होही मन इतना घनघोर जंगल में? मेन में रहना चालू कर दे, कोई जगह अपन आशियाना बन जाथे। ये संगवारी देख सकत हो पहाड़ मन ला। कार्यक्रम हे ओला खतम करथन। अब आगे फिर ओती बर जाबो, जहाँ हमन आए हवन आनंद नगर, तिहाँ फिर दिखाबो कि बहुत अच्छा अच्छा फूल, गार्डन अउ का बोलथे, यहाँ के तरह तरह के पेड़ पौधा देखे बर मिलही। हाँ, हाँ, ओला तब तक के हमर वीडियो में बने रही। तो संगवारी हो, अगर वीडियो आप ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा। और चैनल ला सब्सक्राइब करिहा संगवारी हो। और ज्यादा से ज्यादा संगवारी हो शेयर करिहा, काबर के हमन छत्तीसगढ़ी में वीडियो बनाथन। और हमन ला तो उतना नॉलेज नहीं है, बाकी प्रयास करत हन छोटे से। आप मन ला अपन जो भी हवय, कैमरा ल देख के बोल तो तब। तो आप मन ला हमर जो भी हवय, का बोलथे, हमर मन के रहन सहन, खान पान, आना जाना, तो संगवारी वही सब चीज हमन आप मन ला दिखाना चाहत हवन कि हमन अइसना टाइप के रहिथन। एकदम रिच तो नहीं हन, लेकिन नॉर्मल फैमिली से बिलोंग करथन हमन ह। तो संगवारी हो, बात ऐसे है कि स्प्लेंडर भी नहीं लेवात हे, लेकिन गरीबी रेखा में नाम घलो है। तो संगवारी हो, हमर वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। और मैं जानत तो संगवारी उतना खास वीडियो बने नहीं है, लेकिन चैनल ला सब्सक्राइब कर देवा यार। मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।